خوش آمدید آپ کو کہیں گے ایک بار پھر نیو ٹیلی ویژن کی خصوصی ٹرانسمیشن پیغام رمضان. اور آج اس موضوع کے اوپر ہم بات کرنے جا رہے ہیں. روزانہ ہم عام زندگی میں بھی ایک دوسرے کو ہر کسی کو کہتے ہیں کہ مجھے دعا میں یاد رکھنا, اپنے لیے بھی دعا کرتے ہیں, لیکن ساتھ ہی ساتھ یہ بھی ہمیں معلوم ہونا چاہیے کہ دعا کی جو فضیلت, اس کے آداب اور دعا کی قبولیت, اس کے اوپر آج ہم بات کریں گے. اور بہت ہی اہم, بہت امپورٹنٹ ٹاپک ہے. تو اپنے مہمانوں کا تعارف ہم کرا دیتے ہیں. میرے ساتھ بات کرنے کے لیے موجود ہیں علامہ ضیاء اللہ شاہ بخاری صاحب. سر بہت شکریہ آپ کا تشریف آوری کے لیے. نعت خوانی کے لیے ہمارے ساتھ موجود ہیں ہمارے اپنے اختر قریشی صاحب, جن سے ہم بہت ہی اچھے اور بہت ہی خوبصورت نعت رسول مقبول صلی اللہ علیہ وآلہ وسلم سنتے ہیں. مہمانوں میں ہمارے ساتھ اور جو مہمان موجود ہیں ان کا تعارف کروائیں گے. جناب کسی بھی تعارف کے محتاج نہیں ہیں. اسکالر ہمارے ساتھ مولانا اجمل بھٹی صاحب نے ہمیں آج جوائن کیا ہے. ان سے گفتگو کو آگے بڑھائیں گے. اور کلام کے لیے جناب شیخ احسان الہی ہمارے ساتھ موجود ہیں. گفتگو کا آغاز کرتے ہیں بغیر وقت ضائع کیے. شاہ صاحب, جب ہم دعا کرتے ہیں تو ہم یہ ایڈمٹ کر لیتے ہیں, سرنڈر کر لیتے ہیں کہ بے شک اللہ تعالیٰ کی ذات سب سے بڑھ کر ہے, دینے والا, عطا کرنے والا وہی ہے, وہ آقا اور ہم غلام ہیں. دعا کی فضیلت پر تھوڑی سی روشنی ڈالیے گا. الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی سید المرسلین وعلی آلہ وصحبہ اجمعین. اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. یقیناً آج آپ نے بڑا انتہائی اہم موضوع منتخب کیا ہے اور ماہ رمضان کے ساتھ اس کی خاص مناسبت بھی ہے. سورہ البقرہ میں اللہ تعالیٰ نے جہاں ماہ رمضان کے فضائل, احکام اور مسائل بیان فرمائے, وہاں درمیان میں اللہ تعالیٰ نے اس دعا کے عمل کی ہمیں ترغیب دی ہے. ارشاد فرمایا وَإِذَا سَأَلَكَ عِبَادِي عَنِّي فَإِنِّي قَرِيبٌ أُجِيبُ دَعْوَةَ الدَّاعِ إِذَا دَعَانِ فَلْيَسْتَجِيبُوا لِي وَلْيُؤْمِنُوا بِي لَعَلَّهُمْ يَرْشُدُونَ. کہ میرے بندے آپ سے سوال کرتے ہیں, میرے حبیب مکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم, کہ ہمارا اللہ قریب ہے یا اللہ بعید ہے. کچھ لوگ دیہات سے آئے تھے آراد, تو انہوں نے آ کے آپ سے یہ سوال پوچھا تھا کہ ہمارا اللہ قریب ہے, فنناجی, تو ہم اللہ سے سرگوشیوں کے انداز میں, مناجات کے انداز میں دعائیں کریں, اپنی درخواست پیش کریں, اپنے سوالات عرض کریں. یا اللہ ہمارا بعید ہے, فننادی, تو پھر ہم بلند آواز اس کو پکاریں, ندا دیں تاکہ اللہ ہماری دعاؤں کو سن لے. تو اللہ تعالیٰ نے فرمایا فإنی قریب, ان سے فرما دیں میں تو اللہ قریب ہوں. اجیب دعوت الداع اذا دعان, مجھ سے دعا کرنے والا جب بھی دعا کرتا ہے, مجھے پکارنے والا جب بھی پکارتا ہے تو میں لبیک کہتا ہوں. نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے اس کی تفسیر میں ارشاد فرمایا جب بندہ ایک بار اللہ کو پکارتا ہے نا, یا ربی کہہ کے, اللہ جواب میں 3 بار ارشاد فرماتا ہے لبیک یا عبدی, لبیک یا عبدی, لبیک یا عبدی. میرے بندے میں تیرا اللہ حاضر ہوں. وہ خالق مالک اللہ رب کائنات مالک الملک, اور اس کی شان کریمی ذرا اندازہ لگائیں وہ کیا فرما رہا ہے, میرے بندے میں تیرا اللہ حاضر ہوں, مانگو کیا مانگتے ہو. پھر اللہ تعالیٰ خود فرماتا ہے حل من مسترزقین فارزق لہ, رزق چاہیے, پیسہ چاہیے, دولت چاہیے, روزی چاہیے, مانگو. حل من مستغفرین فاغفر لہ, گناہوں کی بخشش چاہتے ہو, مغفرت چاہتے ہو, مانگو, عرض کرو. کوئی اور سوال, حل من سائل, کوئی اور سوال تو وہ پیش کرو, علاج چاہیے, کوئی اور چیز چاہیے تو میں وہ بھی تمہیں عطا کرتا ہوں. تو یقیناً یہ دعا کا عمل ایسا عمل ہے کہ نبی کریم علیہ الصلوۃ نے فرمایا انہ لا يرد القضاء الا الدعاء, اللہ کی تقدیر اور قضاء اسے دنیا کی کوئی طاقت, کوئی قوت روک نہیں سکتی, ٹال نہیں سکتی. لیکن دعا میں اللہ نے اتنی طاقت اور تاثیر رکھی ہے کہ یہ تو اللہ کی تقدیر کو بدل دیتی ہے, اللہ کی تقدیر کو ٹال دیتی ہے. نبی پاک علیہ السلام فرماتے ہیں ما من عبد, فرمایا, اور ایک دعا میں فرمایا الدعاء ينفع فيما نزل وفيما لم ينزل. تقدیر اور قضا بھی 2 قسم کی ہوتی ہے, ایک جو آ چکی ہے, ابھی جیسے کرونا آ گیا, ابھی ایک اور آنے والی ہے. کب آئے گی اللہ کے علم میں, ہم تو نہیں جانتے. زندگی میں انسان کے آزمائشیں آتی, امتحانات آتے ہیں, مگر دعا میں اتنی اللہ نے طاقت رکھی ہے. فرمایا کہ جو آ چکی ہے تقدیر یہ اسے بھی بدل دیتی ہے, جو آنے والی اس کو روک دیتی ہے. نبی پاک علیہ السلام فرمایا دعا سلاح المؤمن وعماد الدین ونور السماوات والارض. امام حاکم کی کتاب المستدرک, اس میں روایت ہے, آقا علیہ السلام فرماتے کہ مومن کا سب سے بڑا اسلحہ وہ دعا ہے. کرونا تو ایسا ہمارا دشمن جو میں نظر بھی نہیں آتا کہ ہم اس کو فائر مار دیں, کوئی گولہ مار دیں, نہیں, تو ایسی چیز ہے. تو فرمایا ایسے دشمنوں سے بھی لڑنے کے لیے سب سے بڑا اسلحہ تمہارا مومنوں کا وہ کیا ہے, اللہ سے دعا کرنا. نبی پاک صلی اللہ علیہ وسلم فرماتے ما من مسلم یدعو بدعوۃ
इल्ला अतल्लाहु बिहद सलास इम्मा अन युअज्जिल अल्लाहु लहु दावता व इम्मा अन यस्रिफ अनहु सुआ बिमिस्लिही व इम्मा अन युदखिलहु फिल आखिरा। जब एक मुसलमान सिद्क के दिल से अल्लाह से दुआ करता है ना, अल्लाह उसकी दुआ की एवज में 3 नेमतों में से एक नेमत जरूर अता कर देता है। या तो जो कुछ मांगा था वही मिल जाता है, या अल्लाह आलिमुल गैब जानता है जो मांग रही है इसके हक में बेहतर नहीं, अल्लाह उससे भी बचा लेता है और दुआ को ज़ख़ीरा आखिरत बना देता है, या उसके इवज में अल्लाह आने वाली बुरी चीज से उसको महफूज यानी कि दुआ रायगा नहीं जाएगी, रायगा, लेकिन उसके लिए कुछ शराइत हैं, आदाब हैं, वो आइंदा गुफ्तगू में इंशाल्लाह अर्ज़ करेंगे। आपने जो बात की है शाह साहब ने कि किसी फायर नहीं मार सकते, कोई गोला नहीं मार सकते, तो एक बड़ी वाज़ेह बात है, दुनिया को भी बात पता चल गई है कि एक ऐसी नजर ना आने वाली चीज दुनिया की बड़ी बड़ी असला साज फैक्ट्रियां और बड़ी इंडस्ट्री दुनिया की जो बिलियंस एंड ट्रिलियंस ऑफ डॉलर्स के ऊपर है वो भी नाकाम हो चुकी है इससे निमटने के लिए कि असला काम आपका नहीं आ रहा। बिल्कुल ठीक बात की आपने। तो हम अजमल भट्टी साहब के शामिल गुफ्तगू करते हैं। जो बात लामा साहब ने की आगे जरा बढ़ाइए। रसूल अमी ख़तमुल मुरसलीन रसूल अमी ख़तमुल मुरसलीन तुझसा कोई नहीं, तुझसा कोई नहीं है ये अपना यकीदा बसिद को यकीन तुझसा कोई नहीं, तुझसा कोई नहीं ऐ रसूल अमी। बज़्म कौनैन पहले सजाई गई फिर तेरी सैयदुल आखिरीन सैयदुल अव्वलीन सैयदुल आखिरीन तुझसा कोई नहीं, तुझसा कोई नहीं रसूल अमी। मुस्तफा मुजतबा तेरी हमदो सना मेरे बस में नहीं, दस्तरस में नहीं, मेरे बस में नहीं, दस्तरस में नहीं। दिल को हिम्मत नहीं, लब को यारा नहीं, तुझसा कोई नहीं, तुझसा कोई नहीं।
बहुत खूब, बहुत ही अच्छा कलाम, बहुत ही अच्छा कलाम। गुफ्तगू को आगे हाँ जी, बढ़ाते कारी उस्मान चिश्ती साहब बिल्कुल, ब्रेक के बाद जो उन्होंने ये हमें कलाम join पेश किया। कर रहे थे, जी। मजीद गुफ्तगू आगे बढ़ा। वैसे तो इतनी खूबसूरत बात जो है वो भट्टी साहब ने की, इन्हीं तमाम, और ख़ास तौर पे दोनों का कम्बिनेशन, लामा साहब का और भट्टी साहब का बेहतरीन, माशाल्लाह जो है वो माशाल्लाह, बड़ा खूबसूरत, बेहतरीन, और खूबसूरत ख़ास तौर पे combination जितना अच्छा मौजू हमारा उतनी ही अच्छी दोनों की जो बातें हैं वो। तो शाह साहब इसी चीज़ के ऊपर थोड़ा सा आगे बढ़ा लेते हैं, थोड़ा बताइएगा कि खुद दुआ मांगना अच्छा रहता है, या मैं आपसे कहूँ कि मेरे हक़ में आप दुआ करते चले जाओ और उसी के ऊपर मैं। और इसके साथ ये एडम के शाह साहब, जो हम नमाज में जो दूसरों के लिए दुआ मांगते हैं कि अगर आपका कोई बहन या कोई भाई या कोई रिश्तेदार तकलीफ में है और हम अपने लिए दुआ नहीं मांगते और उनके लिए दिल से दुआ करते हैं, तो उसका भी अजर व सवाब हमें मिलेगा। यकीनन हमें खुद भी अपने लिए दुआएं करना है। हमें अल्लाह ताला ने खुद इसका पाबंद बनाया, मुकल्लफ ठहराया। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत मुबारक उसवा हसना भी हमें इसकी तालीम देता है। लेकिन इसके साथ साथ दूसरों से दुआ करवाना ये भी नबी पाक की सुन्नत है। अच्छा, अल्लाह के पैगंबर हैं, आमिना के लाल हैं, कायनात के इमाम हैं, नबियों के सरदार हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, और आपसे बढ़कर मुस्तजाबुद दावत कौन है? आपकी तो उम्मत में ऐसे ऐसे लोग गुजरे कि आका अलैहिस्सलाम फरमाते हैं, रुब्बा राजुलिन अशअसा मदफून बिल अबवाब लौ अक़सम अलल्लाहि ला अबर्रा। बाज़ अल्लाह के ऐसे बंदे होते हैं, देखने में गुर्बत और इफलास की वजह से उनके बाल परा गंदे होते हैं, गर्दुगबार सेटे हुए होते हैं, कपड़े भी उनके मैले कुचैले होते हैं, लोग उनको अपने घरों में बिठाना, ड्राइंग रूम में बिठाना, हवेली में बिठाना पसंद नहीं करते। लेकिन अल्लाह के ऊपर उनका यकीन कामिल का हाल ये होता है कि जब अल्लाह से दुआ करते हैं ना, तो अल्लाह ताला से बड़े एतमाद से कहते हैं, पूरे यकीन और वसूक और ईमान से कहते हैं, अल्लाह तुझे तेरे रब होने की कसम है, तुझे तेरी किबरियाई की कसम है, ये मेरी दुआ जरूर कबूल होनी चाहिए। ला अबर्रा, अल्लाह उनकी कसमों वाली दुआओं को पूरा कर देता है। तो नबी पाक जिनकी बरकत से अल्लाह ताला ने ऐसे उम्मती बना दिए, उनका अपना मुस्तजाबुद दावत होने का क्या मुकाम है। लेकिन इसके बावजूद आपने हमें उसवा ये पेश किया, हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु हाज़िर खिदमत हुए, मैं उम्रा करने जा रहा हूँ, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मिलने के लिए आए, मक्का मुअज़्ज़मा अल्लाह के घर हाज़िरी के लिए जा रहे हैं। तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वहाँ पर मुख्तलिफ अहादीस, मुख्तलिफ रवायात हैं, आका फरमाते हैं, अशरिक न फ़ी दुआ का या खैया, और एक में ला तंसान फ़ी दुआ का या खैया। मेरे प्यारे छोटे भाई, उखैया का तर्जमा है, या खैया मेरे प्यारे छोटे भाई, अल्लाह के घर पहुंचकर हमें दुआओं में भूल न जाना, हमें दुआ में शामिल रखना, हमें दुआ में याद रखना। तो नबी पाक सल्लम उनसे गोया ये फरमा रहे कि मुझे मेरे लिए दुआ करना वहां पे जाकर। अल्लाह अकबर। दुरूशी भी क्या है, उम्मत नबी पाक के लिए दुआएं करती है। दुरूशी का तर्जमा यही है, अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आले मुहम्मद, अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। तो दूसरों से दुआ करवाना भी नबी पाक सल्लम की सुन्नत मुबारक है। तीसरा यह है कि जब हम किसी के लिए दुआ करते हैं ना, उसके मुतालबे के बगैर, या बाज़ का उसके मुतालबे से करते हैं लेकिन बेज़हरिल गैब, तनहा कभी अलग बैठकर, रियाकारी से नहीं, जैसे वो बटी साहब फरमा रहे थे कि हम तस्बीह हाथ में पकड़ लेते हैं बात को लोगों को दिखाने के लिए, नहीं, अल्लाह को राज़ी करने के लिए बात बंदा दुआ करता है तन्हाई में बैठकर, और उस दुआ में क्या कहता है, या अल्लाह मेरे वो जो फलां भाई है ना, उसकी इज़्ज़त में इजाफा फरमा, अल्लाह उसके रिज़्क़ में इजाफा फरमा, अल्लाह उसको सेहत और आफियत अता फरमा, उसकी औलाद को कामयाब कर दे। तो अल्लाह एक फरिश्ता आसमान से नाज़िल कर देता है जो उसकी दुआ में शरीक को कहता है, आमीन आमीन वला का मिस्लो ज़ालिका, वला का मिस्लो ज़ालिका। जो दुआ तो उसके लिए कर रहा है ना, वो दुआ मैं अल्लाह का फरिश्ता तेरे लिए भी कर रहा हूँ, यानी कि वो दुआ जो है वो की जा रही थी। अच्छा शाह साहब, दुआ और क्या बद्दुआ भी उतनी तेजी से पहुंचती है? अगर जालिम के लिए, अगर कोई मजलूम जिसका हक खाया गया हो, और अगर वो उस शख्स के लिए बद्दुआ करे तो उसमें कितना असर होता है, इस पर बात करेंगे। लेकिन चूंकि ब्रेक पर जाना है तो ब्रेक से वापस आएंगे तो तफसीली गुफ्तगू होगी। मौजू हमारा जनाब आज दुआ के आदाब में। हमारी ट्रांसलेशन के साथ रहिए। क्या ये दाग रगड़े बिना निकलेंगे? तो हो जाए मुकाबला रगड़ा वर्सेस नया एरियल तगड़ा। लेकिन पहले इन दागों को बनाते हैं और साफ। अब इन जिद्दी दागों का सफाया करेगा नया एरियल। नया और पहले से बेहतर एरियल, जिसका डबल एक्शन फॉर्मूला करे सख्त दागों की गहराई से सफाई सिर्फ एक धुलाई में। तो रगड़ा जीता या नया एरियल तगड़ा? लाइव बॉय की जानिब से एक पब्लिक सर्विस मैसेज। कोरोना वायरस को फैलने से रोकने के लिए साबुन से हाथ धोने की आदत अपनाएं। साबुन से बार बार हाथ धोएं। हाथों की हिफाजत, पाकिस्तान की हिफाजत।